हम तूफान लाल यादव पूरा बिहार वासी के जे भी मुखिया पद से विजयी भइल बा जा बस के हमार प्रणाम बा, स्वीकार करी जा। आई विशेष कर जौन वीडियो बा सब पूरा बिहार के जितना भी पंचायत बा सब मुखिया जी लोग खातिर स्पेशल बा। जैसे कि रोड़ा सब नहीं जानते ही जा कि हमनी के भी दू पंचायत के प्यार दुलर दे के उजा के गिरधरबराव पंचायत ऐचरी पंचायत से प्यार दुलर दे के लोग अपन जीवन भी बा जिम्मेदारी दिले बा कि ना भाई रही तो ठीक बा, वहां सब के जिम्मेदारी दिहल बा। लेकिन हमनी के मुखिया भाई लोग से हमारा एक ही रिक्वेस्ट बा, लाइव के माध्यम से रिक्वेस्ट कर रही तो हमनी के जीवन भी फेसबुक बात अधिकतर युवा में कलाकार भाई लोग में चाहे जे भी नयका पीढ़ी के लड़का बा मौज मस्ती करे वाला उ लोग ज्यादा हमनी से क्लोज में बा आए तो मुखिया जी लोग खातिर स्पेशल बा। जेकरा भी वीडियो पहुंची तो जरूर मुखिया जी लोग भी पहुंचाई। मुखिया जी लोग से हम ये कहल चाहते हैं कि रउरा सब ने एगो यूनिटी में रही जा, एगो समूह में रही जा, एगो यूनिटी हमनी के रहे। अपन नंबर हम जारी करते हैं, रउरा सब लिख ले जाए, हमारा नंबर है। व्हाट्सअप नंबर भी है, अगर कॉलिंग पे ज्यादा बिजी रहला तो व्हाट्सअप कर देम जा, जहाँ के भी रहम जा हम संपर्क कर लेम। 97 98 33 66 94 हमारा नंबर बा। 97 98 33 66 94 तो रउरा से संपर्क करी जा। एगो समूह रहे हमनी के, एगो यूनिटी रहे, ताकि तमाम तरह के जीवन समस्या बा हमनी के लड़ाई लड़े के पड़ी। तमाम तरह के जीवन देखल जाता कि दर्जनों के संख्या में वो घर के वीरान कर दिहल गइल। जीवन जनता के कितना प्यार दुलार पहले ओकर मुखिया पद से जीतर नहीं, तो जे मुखिया से जीता था ओकरा के हत्या कर दिया जाता, ओकरा कोनो मतलब लागत है कि छेर भेड़ मारल जाता। तो रोड़ा सब से यह सब मुखिया भाई लोग से निहोरा बा कि एगो यूनिटी में होके जा। अपन नंबर देनी है 97 98 33 66 94 तो रोड़ा सब जरूर कॉल करी जा। व्हाट्सअप मैसेज कर दी जा कि कहाँ के मुखिया है, कहाँ के रोड़ा सब कौन जिला है, नाम का है, कौन पंचायत है, अपना मैसेज करी जा, हम खुद संपर्क करम। एगो हमनी के यूनिटी बने, समूह बने कि ताकि एकजुट होकर लड़ाई लड़ सकी जा। लड़ाई बा कि सब मुखिया भाई लोग के सुरक्षा के व्यवस्था, सुरक्षा मुहैया सरकार करावे। इस सरकार के जिम्मेदारी बा कि जेकरा हजारों जनता चुन के अपन प्यार दुलार दे के अपना गांव के प्रधान बनावता, मुखिया बनावता, अपना गांव के वो गांव के मालिक बनावता, सब कार्यभार अपन देता, जिम्मेदारी देता, और ओकर एगो छेर भेड़ ऐसा हत्या कर दिया जाए बहुत निंदनीय बा। तो एकरा खातिर हमनी के सरकार से यह निहोरा करम जा कि वो मुखिया भाई जितना जीतल भाई जा वहां सब के सुरक्षा के व्यवस्था सरकार करे। यह हमनी के लड़ाई बा, यह हमनी के सरकार से प्रार्थना रही, रिक्वेस्ट रहे। सब मुखिया भाई एगो यूनिटी बनाई जा, समूह बनाई जा, ताकि अपन बात सरकार तक रख सकी जा। हम अपन नंबर देनी है, व्हाट्सएप नंबर देनी है 97 98 33 66 94। एक बाद भी बहुत सारा मुद्दा रही, हमनी के बात विचार होत रही, बहुत सारा समस्या। अब की बारी सरकार जौन परिवर्तन भइल बा कि रउरो सब नहीं जानने जा कि जे भी मुखिया जीता था सब पैसे वाला नहीं जीता, लेकिन अब की बारी कुछ फेर कुछ रूल परिवर्तन बा कि रउरा काम करम तब पैसा निकली, तब रउरा पहले काम करम रउरा तब पैसा निकली। जेकरा भी पैसा ना आवे कहाँ से काम करे, फिर मतलब विधानसभा सांसद लेकर फिर ठेकेदारी पे जाए, तो वही तरी मतलब कि बाटा ही में खत्म हो जाए। पहले के जो सिस्टम रहा तो कुछ रहा तो ओकरा पे हाँ निगरानी करे के बा। हम ही नहीं कह कि पहले गलत नहीं के भइल, गलत भइल बा तबे सरकार ई पहलू ई कदम उठैले बा, ई पहल उठैले बा। लेकिन एक दिशा निर्देश जौन बा जेकरा भी पैसा नहीं के कैसे काम करे। अगर फिर ठेकेदार के देता तो फिर मतलब वो छेर भेड़ से छिटा जाए, जगह जगह छिटा जाए, ओकर कोनो अस्तित्व ना रहे। तो बहुत सारा मुद्दा बा, बहुत सारा मुद्दा एगो यूनिटी में होखी जा, एगो समूह में होखी जा, हमनी के अपन लड़ाई लड़ल जाओ।
गांव के रउरा सभे चाहम जा। लास्ट में हम ये प्रार्थना करम सब मुखिया भाई चाह दिन जा दिल से एजा के इंसानियत अगर जाग जाई तो विकास होके से केहू ना रोकी। सरकार डिजिटल इंडिया बनावता लेकिन हमके डिजिटल अपन गांव बना देम जा। रउरा सभे अगर एकजुट होके एगो यूनिटी में एगो समूह में एगो एकजुटता ईमानदारी से एकजुटता रही तो हमनी के विकास कर। हमारे अगर ये कहल इ नहीं कहत कि सब कोई मानिए जाए। अगर 10% हमनी के ईमानदारी से आदमी 10% भी व्यक्ति लग जाता है जा ईमानदारी से काम करता है जा तो एगो बहुत अच्छा पहल हुई एक नया मार्ग हो जाए कि ना एगो मुखिया भी अपना बिहार राज्य के तस्वीर बदल सकेला। तो रउरा सबनी एकजुट होके जा तो फाइनल ले तो रउरा सब से ही निहरा करते हैं। व्हाट्सएप पर अपन मैसेज में लिख के भेजिए कहाँ के मुखिया बनी कौन जिला। सब लोग पढ़ना।